हे अनिर्वचनीय शाश्वत परम प्रेमर प्रभु श्री अरविंद सच्चित आनंदर पूर्ण समन्वय प्रेममयी कृपामयी दिव्य जननी तुमरी पदारविंदरे शतकोटी प्रणाम जनाई आरंभ करुछु आज संध्यार श्री अरविंद आस्पिरेशन पाठचक्रर यह विशेष कार्यक्रम को नीरव संध्यार आध्यात्मिक परिवेशर परिसर को टाणी हुई आसीथिबा समस्त मातृ अभिप्सु अपा भाई माननको मोर आंतरिक प्रणाम और सहृदय अभिनंदन। आज यह विशेष कार्यक्रम प्रारंभ रे मंत्रमयी सावित्री उच्चारण सहित समवेत ध्यान यह उच्चारण करने पाई आम गहन रे उपस्थित अछंती बरबिल रु शरत भाई। आज पृष्ठ संख्या रही 110। वर्तमान शरत भाई को अनुरोध से मंत्रमयी सावित्री उच्चारण करंतु। सावित्री बुक 2 द बुक ऑफ द ट्रैवलर ऑफ द वर्ल्ड्स कैंटो 2 द किंगडम ऑफ सब्टल मैटर पेज 110। A line of the transcendent meets our road. A line of the transcendent meets our road and joins us to the timeless and the true. And the joins us to the timeless and the true. It brings to us the inevitable word, the godlike act, the thoughts that never die. The godlike act, the thoughts that never die. A ripple of light and glory wraps the brain. A ripple of light and glory wraps the brain. And traveling down the moment's vanishing road, the figures of eternity arrive. The figures of eternity arrive. As the mind's visitors or the heart's guests, they espouse our mortal brevity a while, or seldom in some rare delivering glimpse, are caught by our vision's delicate surmise, are caught by our vision's delicate surmise. Although beginnings only and first attempts, these glimmerings point to the secret of our birth and the hidden miracle of our destiny, and the hidden miracle of our destiny. What we are there and here on earth shall be is imaged in a contact and a call. As yet earth's imperfection is our sphere. Our nature's glass shows not our real self. Our nature's glass shows not our real self. That greatness still abides, held back within. That greatness still abides, held back within. Earth's doubting future hides our heritage. The light now distant shall grow native here. The strength that visits us our comrade power. The ineffable shall find a secret voice. The ineffable shall find a secret voice. The imperishable born through master's screen, making this mortal body Godhead's robe,
making this mortal body Godhead's wrath. The Spirit's greatness is our timeless source, and it shall be our crown in endless time, and it shall be our crown in endless time. A vast unknown is round us and within. All things are wrapped in the dynamic one. A subtle link of union joins all life. A subtle link of union joins all life. Thus, all creation is a single chain. We are not left alone in a closed scheme between a driving of inconscient force and an incommunicable absolute and an incommunicable absolute. Our life is a spur in a sublime soul range. Our being looks beyond its walls of mind. Our life is a spur in a sublime soul range. Our being looks beyond its walls of mind, and it communicates with greater worlds. There are brighter earths and wider heavens than ours, and it communicates with greater worlds. There are brighter earths and wider heavens than ours. एते बेल जाए आमे समस्ते मंत्रमयी सावित्री उच्चारण सहित ध्यानस्थ थिले। बहुत बहुत धन्यवाद भाई। ସେହି ଶାଶ୍ୱତ ଅନନ୍ତକ ଆନନ୍ଦ୍ୟକୁ ଅଭିବ୍ୟକ୍ତ କରିବାର ପ୍ରୟାସକୁ ନେଇ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟ ମାତୃବନ୍ଦନାର ନିବେଦନ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ପାଣ୍ଡବ ଚରଣ ଦାସଙ୍କ ସ୍ୱରଚିତ ଏହି ଭକ୍ତି ନୈବେଦ୍ୟଟିକୁ ଅର୍ପଣ କରିବା ପାଇଁ ସୁଦୂର ଦେଶ ଆୟାରଲ୍ୟାଣ୍ଡରୁ ମିନୁ ଅପାଙ୍କୁ ଅନୁରୋଧ। ଅପା।
ପ୍ରତିଷ୍ଠା ହେବ ପୃଥିବୀରେ ମିଥ୍ୟା ଜୀବ ପସରି ମିଥ୍ୟା ଜୀବ ପସରି ଜଡ଼ରୁ ଚେତନା ସ୍ପର୍ଶ ତ ପାଇବେ ଅତି ମାନସର ଜ୍ୟୋତି ନରରୁ ଦେବତା ଏହି ଧରା ପରେ ହୋଇବ ମଣିଷ ଜାତି ହୋଇବ ମଣିଷ ଜାତି ରାକ୍ଷସର ଶକ୍ତି ଦେବତାର ଜ୍ଞାନ ସମନ୍ୱୟ ଯୋଗ ବଳେ ମଣିଷ ଲଭିବ ରୂପାନ୍ତର ପାଇଁ ତୁମେ ଧରିଥିବ କୋଳେ ତୁମେ ଧରିଥିବ କୋଳେ ତୁମେ ଧରିଥିବ କୋଳେ ତୁମେ ଧରିଥିବ କୋଳେ ପରମା ଦିବ୍ୟ ଜନନୀଙ୍କ ଅତୁଳନୀୟ ଅବଦାନକୁ ନେଇ ଅପାଙ୍କ ପ୍ରାର୍ଥନାଟି ବେଶ ହୃଦୟସ୍ପର୍ଶୀ। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଅପା। ସବୁରି ହୃଦୟ କୃତଜ୍ଞତାର ଭାବରେ ଖାଲି ଭରିଯାଏ ସିନା, ତାଙ୍କରି ମହିମାକୁ କିଏ ବା ପାରିବ ମାପି। ଅନ୍ତରର ଗଭୀରତମ ପ୍ରଦେଶରୁ ଖାଲି କୃତଜ୍ଞତା, କୃତଜ୍ଞତା ଆଉ କୃତଜ୍ଞତା। ମା ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ ସବୁରେ ଜୀବନର ମର୍ମ, ସକଳ ବିସ୍ମୟର ବିସ୍ମୟ। ସେହି ପ୍ରେମର ବିପୁଳ ତରଙ୍ଗ ହିଁ ଜୀବନକୁ ପ୍ରସ୍ଫୁଟିତ କରାଏ, ବିସ୍ତୃତ କରାଏ, ପ୍ରସାରିତ କରାଏ। ଏଇଭଳି ଏକ ମଧୁର ଭାବକୁ ନେଇ ଆଜିର ଆଲୋଚ୍ୟ ବିଷୟ ରହିଛି ମଧୁବତୀ ମାଙ୍କ ସୁମଧୁର ପ୍ରେମ, ଯାହାକୁ ଉପସ୍ଥାପନା କରିବା ପାଇଁ ଆମ ଗହଣରେ ଆଜି ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ସଦା ସ୍ମିତହାସ୍ୟର ଅଧିକାରୀ ସ୍ମିତା ଅପା। ଅପାଙ୍କୁ ଅନୁରୋଧ ସେ ତାଙ୍କର ଆଲୋଚନାଟିକୁ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। କରୁଣାମୟୀ ମା, ପରମ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ଏବଂ ଦୂରଦୂରାନ୍ତରେ ରହି ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଯୋଗ ଦେଇଥିବା ସମସ୍ତ ମାତୃ ସନ୍ତାନ ଅପଭାଇମାନଙ୍କୁ ମୋର ପ୍ରଣାମ। ଆଜିର ବିଷୟ ମାଙ୍କର ପ୍ରେମ ବା ଡିଭାଇନ୍ ଲଭ୍ ଅଫ୍ ଦ ଡିଭାଇନ୍ ମଦର, ମଧୁମୟୀ ମାଙ୍କର ମଧୁର ପ୍ରେମ। ଏହି ପ୍ରେମ କଥା କହିଲା ବେଳେ ମନକୁ ଆସେ ମାଙ୍କର ହସରେ, ମାଙ୍କର ଆଖିରେ, ମାଙ୍କର ଚାହାଣୀରେ, ମାଙ୍କର ବ୍ଲେସିଂସରେ, ମାଙ୍କର କର ସ୍ପର୍ଶରେ ସବୁଠି ତ ପ୍ରେମ ଭରି ହେଇ ରହିଛି। ଏହି ପ୍ରେମରେ ହିଁ ଆମର ଜୀବନ, ଏହି ପ୍ରେମରେ ହିଁ ଆମର ଅଭିବୃଦ୍ଧି, ଆଉ ପ୍ରେମରେ ହିଁ ତ ଆମର ବିଲୟ। କାରଣ ଅନେକ ଶକ୍ତି ରହିଛନ୍ତି ଏହି ବିଶ୍ୱ ଜଗତରେ, ଅନେକ ଶକ୍ତି ଭିତରୁ ଏହି ପ୍ରେମ ଶକ୍ତି ହେଉଛି ଅଧିକ କ୍ରିୟାଶୀଳ। ଯଦିଓ ଚେତନା ଏହି ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ସୃଷ୍ଟି କରିଛି, ମାତ୍ର ପ୍ରେମ ହିଁ ତାହାକୁ ତାର ବିନାଶ ମୁଖରୁ ବଞ୍ଚାଇ ରଖିଛି। ପ୍ରେମ ହେଉଛି ଏକ ଦିବ୍ୟ ଭାଗବତ ଶକ୍ତି, ଯାହା ବିଶ୍ୱମୟ, ଶାଶ୍ୱତ, ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ସେ ନିଜକୁ ଅଭିବ୍ୟକ୍ତ କରି ଚାଲିଛି। ସେହି ପ୍ରେମ କୌଣସି ଶବ୍ଦ ସାହାଯ୍ୟରେ ତାକୁ ପ୍ରକାଶ କରି ହୁଏ ନା, ସ୍ୱତଃ ସେ ନିଜକୁ ପ୍ରକଟ କରେ, ସର୍ବଦା ନିଜକୁ ଦେଇ ଚାଲିଥାଏ। ସେହି ପ୍ରେମ
सकल वस्तुर उपादान। प्रेम नथिले तो ये सृष्टि तिष्ठि रही पार नथंता, ए जीवन नथंता, ए जगत भी नथंता। प्रेम एमिति एक कथा प्रभु श्री अरविंद सावित्री लिखुछंती, लव शैल बाइंड बाय दी मेनी गैदर्ड हार्ट्स। सकल हृदय को एक ही सूत्र जे बांधी रखे से होची प्रेम। सर्वदा समस्त को बांधिकी रखे गोटे सूतारे, से प्रेम सूतारे आमे माने समस्ते बांधि रहिछे बोली आज एही संध्यारे समस्त आमे एकाठी होई एही कार्यक्रमटी को आगे नौछे। जेमती आमे घर मानकरे गोटे मुआ, से मुआ जो गुड़र पागटा सब मुढ़ी दाना मानकू जेमती बांधिकी रखे, ठीक सेमती लड़ू आमे देखि थाई बाजार रे से दाना मानकू जेमती बांधिकी रखे, तार स्टफिंग जो उपादान से एठी उपादान होछि गुड़ बा चीनी, मां को पाखरे जो उपादान रहिछि से होछि प्रेम। एई प्रेम र एति शक्ति अछि, एई प्रेम भी दिने सेई चारि महाशक्ति को तांकर मूल उत्स को फेराई आनिथिला, जहाँ आमे समस्ते जानु। डाउनवर्ड इवोल्यूशन रे प्रभु अनेक जगह दर्शाइछंती जो चारोटी महाशक्ति फोर इमानेशन ऑफ द सुप्रीम बोली आमे कहू, चेतना, आलोक, जीवन और सत्य। जो चारि महाशक्ति को दिव्य परम सत्ता सृजनकारी परम चेतना तांको पाखरु उच्चारित करिले, एक रु बहु होबाकु चाहिले एवं सृष्टि को आगे नेबा पई सेई चारोटी महाशक्ति को निज भितरु सृष्टि कले। सेई चारि महाशक्ति क्रमे क्रमे जेतेबेले डाउनवर्ड होई होई निम्नाभिमुखी हेले, सेतेबेले देखादेला एई चारि महाशक्ति तांकर मूल उत्स को भूली जाई एठी पड़ी रहिछंती। चेतना निश्चेतना रे परिणत होई गेला, आलोक अंधकार रे परिणत होई गेला, जीवन मृत्यु रे परिणत होई गेला, सत्य मिथ्या रे परिणत होई गेला। और सेबे प्रभु देखिले, सेही परम देखिले जो शक्ति मान को से पठेई थिले से शक्ति मान तो फेरु नांती। सृष्टि दिन को दिन भयंकर परिस्थिति आड़ को गति करुछि, तेणु पुणी चाहिए से शक्ति मान को फेराई आनिबाकू। तापरे आउ एक इमानेशन डिवाइन लव तांको भीतर उच्चारित कले एवं से डिवाइन लव विश्व जड़ भीतर को प्रवेश करिला। पुणी थरे सेठु इवोल्यूशन स्टार्ट हैला, आमे समस्ते जानिछे। तापरे जड़, जड़र प्राण, प्राणर मन, ए पर्यंत जहा जहा घटिछि आमे ताहा समस्ते जानु। सबु जगरे सबुर मूलरे से प्रेम ही रहिछि। अनेक दार्शनिक माने, फिलोसोफर्स, मिस्टिक, जो रहस्यवादी बा ओकल्टिस्ट माने समस्ते प्रेमर एक संज्ञा निरूपण करिया पई उद्यम करिथिले। किछि किछि उद्यम करिछंती मध्य, एपरिक अनेक शास्त्रकार माने भी प्रेम विषय बहु संज्ञा लिखिछंती। दर्शने स्पर्शने वापि श्रवणे भाषणे पीवा हृदयस्य द्रवत्वं जत् तत् प्रेम इति कथ्यते। अर्थात जहांकर दर्शन, स्पर्श, श्रवण, जहांकर कथा कहिबा, जहांकर कथा भाषा रे व्यक्त करिबा द्वारा हृदय विगलित होई उठे, हृदय भक्ति भाव जागृत होई थाए, ताहाको आमे प्रेम बोली कहू। दिव्य जननी माँ तांको बुलेटिन रे कहउछंती, मु जो प्रेम कथा कहूछि ताहार असल उद्देश्यटी होछि एकात्म होई जिबार एक आनंद। एकात्म होई जिवो गोटे यूनियन, ब्लिस ऑफ यूनियन, सम्मिलित हेबार आनंद और ताहारी मध्यरे ही प्रेमर चरम अभिव्यक्ति संभव होता। से जो आनंद ताहा कौन से शब्द रे प्रकाश कर हुए ना। और सेठी आमे देखो प्रेम
ଶାଶ୍ୱତ ଚିରନ୍ତନ ଏ ବିଶ୍ୱକୁ ସେ ଧାରଣ କରିଛି। ସବୁରି ଭିତରେ ସେ ପ୍ରଧାନ ଉପାଦାନ ହୋଇ ରହିଛି। ସବୁର ପଶ୍ଚାତରେ ସେହି ପ୍ରେମ ହିଁ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ଆମକୁ ଉତ୍ତୋଳିତ କରି ଚାଲିଛି। ଆଉ ଆଜି ଆମେ ଏହି ଶୁଭ ଅବସରରେ ଦିବ୍ୟ ଜନନୀଙ୍କର ଅପାର କରୁଣାରୁ ମଧୁର ପ୍ରେମକୁ ଅବଗାହନ କରିବା ପାଇଁ ଗୋଟେ ସୁଯୋଗ ପାଇଛୁ। ଆଠୁ ଆଉ ବଡ଼ କଥା କ'ଣ ହେଇପାରେ? ସତେ ଯେପରି ଏହି ମଧୁର ପ୍ରେମ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ବାନ୍ଧି ରଖିଛି। ପୁଣି ପ୍ରଭୁ ସାବିତ୍ରୀ କହୁଛନ୍ତି, ଲଭ୍ ଇଜ୍ ଦ ବ୍ରାଇଟ୍ ଲିଙ୍କ ଟୁଇକ୍ସଟ୍ ଆର୍ଥ ଆଣ୍ଡ ହେଭେନ୍। ଏହି ପ୍ରେମ ଏକ ଉଜ୍ଜ୍ୱଳମୟ ସେତୁ, ଯାହା ଜଡ଼ରୁ ଆତ୍ମା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ବ୍ୟଷ୍ଟି ସତ୍ତାରେ ବିଶ୍ୱାତୀତଙ୍କ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ଭୂମିରୁ ଭୂମା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମକୁ ବାନ୍ଧିକି ରଖିଛି। ଗୋଟେ ସେତୁ ହେଇକି ରହିଛି ଏବଂ ସେହି ସେତୁ ହେଉଛନ୍ତି ମା ନିଜେ ଦିବ୍ୟ ଜନନୀ। ସ୍ଥୂଳତଃ ଆମେ ସେହି ପ୍ରେମ, ସେହି ଶକ୍ତି, ସେହି ଚେତନା, ସେହି ଆଲୋକ, ସେହି ଜ୍ଞାନର ବିଗ୍ରହ, ମୂର୍ତ୍ତିମନ୍ତ ଅବତାର ଦିବ୍ୟ ଜନନୀ ଶ୍ରୀମା। ନଦୀକୁ ସାଗର ସହିତ, ତାରାମାନଙ୍କୁ ଆକାଶ ସହିତ ଓ ପାଖୁଡ଼ାମାନଙ୍କୁ ଫୁଲ ସହିତ ଯେମିତି ବାନ୍ଧିକି ରଖିଥାଏ, ସେମିତି ଦିବ୍ୟ ଜନନୀ ମା ଆମକୁ ବାନ୍ଧିକି ତାଙ୍କର ପ୍ରେମ କାନିରେ ରଖିଛନ୍ତି, ପଣତ କାନିରେ ରଖିଛନ୍ତି। ଆଉ ଜଣେ କବି ଭିକ୍ଟର ହିଗୋ କୁହନ୍ତି, ଲାଇଫ୍ ଇଜ୍ ଏ ଫ୍ଲାୱାର ହ୍ୱେୟାର ଲଭ୍ ଇଜ୍ ଦ ହନି। ଜୀବନ ହେଉଛି ଏକ ପୁଷ୍ପ, ଯାହାର ମଧୁ ହେଉଛି ପ୍ରେମ। ଦିବ୍ୟ ଜନନୀ ମା ପୁଣି କହୁଛନ୍ତି ଆମକୁ, ଲଭ୍ ଇଜ୍ ନଟ୍ ଟୁ ପଜେସ୍ ବଟ୍ ଟୁ ଗିଭ୍ ୱାନ୍ ସେଲ୍ଫ। ଏହି ପ୍ରେମ ଯାହା ସବୁବେଳେ ନିଜକୁ ଦେଇ ଚାଲିଥାଏ, କିଛି ବି ସେ ଡିମାଣ୍ଡ କରେନି, ପଜେସ୍ କରେନି। ମାଙ୍କୁ ଥରେ ପିଲାମାନେ ପଚାରିଲେ, ମା ଆପଣ ଆମଠାରୁ କ'ଣ ଚାହାନ୍ତି? ନଥିଂ। ଆମେ ଆପଣଙ୍କଠୁ କ'ଣ ଚାହୁଁ? ଏଭ୍ରିଥିଂ, ଏଭ୍ରିଥିଂ। ତୁମେ ମୋ ଠାରୁ ସବୁ କିଛି ଚାହଁ, କିନ୍ତୁ ମୁଁ ତୁମଠାରୁ କିଛି ବି ଚାହେଁନା। ଏଇ ହେଉଛନ୍ତି ମଧୁମୟୀ ମା, ଆଉ ମଧୁମୟୀ ମାଙ୍କର ଇଏ ହେଉଛି ପ୍ରେମ। ସବୁକିଛି ଦେଇଦେବା ପାଇଁ ଯେ ସଦା ପ୍ରସ୍ତୁତ, ସେହି ଦିବ୍ୟଜନନୀ ମାଙ୍କ ବ୍ୟତୀତ ଏ କାମଟି କିଏ କରିପାରେ? ପୁଣି ପ୍ରଭୁ ସାବିତ୍ରୀଙ୍କର ସେହି ବାକ୍ୟ, ଲଭ୍ ଇଜ୍ ନଟ୍ ଏ ହଙ୍ଗର ଅଫ୍ ଦ ହାର୍ଟ। ପ୍ରେମ ହୃଦୟର କ୍ଷୁଧା ନୁହେଁ। ଲଭ୍ ଇଜ୍ ନଟ୍ ଏ କ୍ରେଭିଂ ଅଫ୍ ଦ ଫ୍ଲେଶ୍। ପ୍ରେମ ରକ୍ତ ମାଂସର ଲାଳସା ନୁହେଁ। ଇଟ୍ କେମ୍ ଫ୍ରମ୍ ଦ ଗଡ୍ ଟୁ ଗଡ୍ ରିଟର୍ଣ୍ଣସ୍। ସେହି ପ୍ରେମ ଯାହା ଭଗବାନଙ୍କ ଠାରୁ ଉଚ୍ଚାରିତ ହୋଇ ଆସିଛି ଏବଂ ସେହି ଭଗବାନଙ୍କ ପାଖକୁ ଫେରିଯିବ। ସାବିତ୍ରୀ ଯମଙ୍କ ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା କରିଲା ବେଳେ ଏଇଭଳି ପ୍ରେମର ସଂଜ୍ଞା ତାଙ୍କ ଆଗରେ ବ୍ୟକ୍ତ କରିଛନ୍ତି। ଆମେ ଦେଖିଛୁ, ଅନେକ ଶାସ୍ତ୍ରରେ ବି ପଢ଼ିଛେ, ଏହି ପୃଥିବୀକୁ ଅନେକ ମହାନ ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆସିଛନ୍ତି, ଯେଉଁମାନେ କି ଏହି ପୃଥିବୀରେ, ଏହି ପୃଥିବୀସ୍ଥ ଜୀବନର ରୂପାନ୍ତର ଘଟାଇବା ପାଇଁ, ଦିବ୍ୟ ପରମ ପ୍ରେମକୁ ଆମମାନଙ୍କୁ ବାଣ୍ଟିବା ପାଇଁ। କିନ୍ତୁ ଦୁଃଖର ବିଷୟ, ଆମର ମାନବ ସମାଜ ସେହି ପ୍ରେମକୁ ଧାରଣ କରିବ କ'ଣ? ସେମାନଙ୍କୁ ଅନେକ ଅପବାଦ ଦେଇ, ଲାଞ୍ଛନା ଦେଇ ଶେଷରେ କ୍ରୁଶବିଦ୍ଧ କରିବାକୁ ବି ପଛେଇନି। ସେ ହେଉଛନ୍ତି ଜେସସ୍ ଖ୍ରୀଷ୍ଟ। ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣୁ। ପୁଣି ସେହି ପ୍ରେମର ଅବତାର, ସେହି ପ୍ରେମମୟ ଲୀଳାମୟ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ, ଯାହାଙ୍କୁ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ଓଭର ମାଇଣ୍ଡର ଗଡ୍ ହେଡ୍ ବୋଲି କହୁଛନ୍ତି, ଅଧିମାନସ ସ୍ତର ଦେବତା, ତାଙ୍କର ପ୍ରେମକୁ ମଧ୍ୟ ଖୁବ୍ କମ୍ ଲୋକ ବୁଝିଥିଲେ। ଜଣେ ହେଉଛନ୍ତି ଶ୍ରୀରାଧା, ଆଉ ଗୋଟେ ପଟେ ଗୋପନାରୀ। ଶ୍ରୀରାଧା ହିଁ ସେହି ଶ୍ୟାମ ପ୍ରେମକୁ, ପ୍ରେମର ମହନୀୟତାକୁ ଅନୁଭବ କରିଥିଲେ, ଆଉ ଗୋପନାରୀମାନେ ସେହି ପ୍ରେମ ରସର ମଧୁରତାକୁ ବୁଝିଥିଲେ। ଯେତେବେଳେ ସୃଷ୍ଟିର କୌଣସି ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲାନି, ସେତେବେଳେ ମା ଦିବ୍ୟ ଜନନୀ ମାନବ ରୂପରେ ତାଙ୍କର ସେହି ଦିବ୍ୟତାକୁ
ଜଳାଞ୍ଜଳି ଦେଇ ଏଇ ଧୂଳି ଧୂସରିତ ଜଗତ ମଧ୍ୟକୁ ଓହ୍ଲେଇ ଆସିଲେ। କାହିଁକି? ଦିବ୍ୟ ଜନନୀ ତାଙ୍କ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କର ଦୁଃଖ ଦୁର୍ଦ୍ଦଶାକୁ ଅସହ୍ୟ କରିପାରିଲେ ନାହିଁ। ପ୍ରେମ ପରବଶ ହୋଇ ପୁଣି ଏଇ ଧାମକୁ ଫେରି ଆସିଲେ। ଗଡ୍ସ ଲେବରରେ ପ୍ରଭୁ ସୁନ୍ଦର ବାକ୍ୟଟେ କହୁଛନ୍ତି, ହି ହୁ ଉଡ୍ ବ୍ରିଙ୍ଗ ଦ ହେଭେନ୍ସ ହିୟର must descend himself into clay and the burden of earthly nature bear and tread the dolorous way. ସ୍ୱର୍ଗ ଯିଏ ଆଣିବ ଧରା ଧାମେ, ମିଶି ଯିବାକୁ ହେବ କାଦୁଅ ସାଥେ, ପାର୍ଥିବତାର ସକଳ ବୋଝ ବୋହି ଚାଲିବ ଦୁଃଖ ବେଦନା ଭରା ପଥେ। ଯିଏ ସ୍ୱର୍ଗକୁ ଏଇ ଧରାଧାମକୁ ଓହ୍ଲେଇ ଆଣିବ, ସେ କାଦୁଅ ସାଥିରେ କାଦୁଅ ହବ, ସେଇ ପଙ୍କ ଭିତରେ ସେ ପାଦକୁ ପକେଇବ, ଆଉ ତାରି ଭିତରେ ସେଇ ପାର୍ଥିବତାର ଯେତେ ଦୁଃଖ କଷଣ ବେଦନା ଯାହା କିଛି ଆସିବ ତାକୁ ସମ୍ମୁଖୀନ ହେବ, ନିଜ କାନ୍ଧରେ ବୋହିବ, ତାପରେ ଆଗକୁ ଆଗକୁ ଚାଲିବ। ଦିବ୍ୟଜନନୀ ମା ଏଇ ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣାର ବୋଝ ବୋହି ଆମ ପାଖକୁ ଚାଲି ଆସିଛନ୍ତି। ଏଇ ମରତ ଭୂମିରେ ତାଙ୍କ ଅମରତ୍ୱର ବୀଜ ବପନ କରିବା ପାଇଁ। କାହିଁକି ନା ତାଙ୍କର ପ୍ରେମରେ ତାଙ୍କ ପିଲାମାନଙ୍କୁ ବହୁତ ଯତ୍ନ କରନ୍ତି। ସେ ଜାଣନ୍ତି ତାଙ୍କ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କର ଦୁଃଖ ବେଦନା କେତେ। ଏଇ ହେଉଛନ୍ତି ଆମ ଦିବ୍ୟ ଜନନୀ। ସେଥିପାଇଁ ତ ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି, ମା ପୁସ୍ତକରେ ଆମକୁ କହିଛନ୍ତି ନା, ନିଶେଷରେ ଆତ୍ମବଳୀ। ମାଙ୍କର ଏଇ ଯୋଉ କାର୍ଯ୍ୟଟି ନିଶେଷରେ ଆତ୍ମବଳୀ ବୋଲି ମା ପୁସ୍ତକରେ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଦିବ୍ୟ ଜନନୀଙ୍କର ଏଇ ଯୋଉ ଆତ୍ମବଳୀ, ଏଇଥିରୁ ହିଁ ବୁଝା ପଡୁଛି ତାଙ୍କର ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ କେତେ ମାତ୍ରାରେ। ଦିବ୍ୟ ଜନନୀ ତାର ଏଇ ଯୋଉ ଭଲ ପାଇବା, ଏଇ ଯୋଉ ପ୍ରେମ, ତାର ଗୋଟେ ଶକ୍ତି ଅଛି, ଗୋଟେ ମ୍ୟାଗ୍ନେଟିକ ପାୱାର ରହିଛି ତାଙ୍କ ପ୍ରେମରେ। ତାଙ୍କ ଆଡକୁ ଯେମିତି ଚୁମ୍ବକଟେ ଆକର୍ଷିତ କରେ, ମା ସେମିତି ତାଙ୍କ ଆଡକୁ ଆମକୁ ଆକର୍ଷିତ କରିଦଉଛନ୍ତି। କାରଣ ସବୁ କିଛିକୁ ସେଇ ଚୁମ୍ବକୀୟ ଶକ୍ତି, ସେଇ ମ୍ୟାଗ୍ନେଟିକ ପାୱାର ଓଲଟ ପାଲଟ କରିଦିଏ। ଯେମିତି ଗୋଟେ ଲାଇକ୍ ଏ ପରଶମଣି, ଟଚ୍ ଷ୍ଟୋନ୍। ଆମେ ଦେଖିଥିବା ନା, ଟଚ୍ ଷ୍ଟୋନ୍ ଗୋଟେ ଏମିତି ଜିନିଷ ଯୋଉଠି ଛୁଇଁଦବ ବାସ୍ ଟ୍ରାନ୍ସମିଟ୍ ହେଇଯିବ। ମାଟି ହେଲେ ବି ସୁନା ହେଇଯିବ, ସୁନା ଥିଲେ ମାଟି ହେଇଯିବ, ଯାହା ଚାହିଁବ। ଟଚ୍ ଷ୍ଟୋନ୍ ବୋଲି ଆମେ ତାକୁ କହୁ। ପଢିଛୁ ଆମେ ପିଲାଦିନେ ସବୁ କେତେ କେତେ ଷ୍ଟୋରି। ତ ସେଇ ପରଶମଣିର କଣ କଣ ମାନେ ପାୱାର, ତାକୁ ଆମେ ଜାଣିଥାଉ। ସେହି ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ ଅନ୍ ଏଜୁକେସନ ବହିରେ ମାଙ୍କର ସୁନ୍ଦର ଅଭିବ୍ୟକ୍ତି ଅଛି, ଲେଖା, ଦେର୍ ଆର୍ ଟୁ ୱେଜ୍ ଅଫ୍ ଦ ଡିଭାଇନ୍ ଲଭ୍। ଦୁଇଟି ଧାରା। ୱାନ୍ ଇଜ୍ ଫ୍ରମ୍ above which is embracing whole universe। ପ୍ରଥମ ଧାରାଟି ହେଉଛି ଉର୍ଦ୍ଧ୍ୱତର ଭୂମିରୁ ଯେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଲିଙ୍ଗନ କରେ, ସେଇ ହେଉଛି ପ୍ରେମ। ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ ଧାରାଟି ରିପ୍ରେଜେଣ୍ଟେଟିଭ ଅଫ୍ ଦ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ ବିଙ୍ଗ, ଅର୍ଥାତ୍ ସେ ପ୍ରେମର ଆଉ ଗୋଟିଏ ଆସ୍ପେକ୍ଟ, ଆଉ ଗୋଟେ ରିପ୍ରେଜେଣ୍ଟେଟିଭ ଆମ ଭିତରେ ଯିଏ ଅଛନ୍ତି, ଚୈତ୍ୟ ସତ୍ତା, ସାଇକିକ୍ ବିଙ୍ଗ। ଜଣେ ଦେଇ ଚାଲିଥାଏ, ଆଉ ଜଣେ ଗ୍ରହଣ କରୁଥାଏ। ସେଥିପାଇଁ ମା କହୁଛନ୍ତି, ସାଇକିକ୍ ବିଙ୍ଗ ଇଜ୍ ଏ ଗ୍ରେଟ୍ ଭେହିକିଲ୍। ଏମିତି ଗୋଟେ ଭେହିକିଲ୍ ହୁଇଥ୍ ଦ ରିସିଭର, ସେ ହେଉଛି ଧାରକ। ସେ ଡିଭାଇନ୍ ଲଭକୁ ଧାରଣ କରିବା ପାଇଁ ସାଇକିକ୍ ବିଙ୍ଗ ହିଁ ସେ ସାମର୍ଥ୍ୟ ରହିଛି। ଯାହାର ସାଇକିକ୍ ଯେତିକି ଉନ୍ମିଳିତ, ଯେତିକି ଉନ୍ମୁକ୍ତ ପରମଙ୍କ ଆଡକୁ, ସେ ସେତିକି ସେହି ଦିବ୍ୟ ପ୍ରେମକୁ ଧାରଣ କରିବାର ସାମର୍ଥ୍ୟକୁ ବହନ କରି ଚାଲିଥିବ, ହାସଲ କରି ଚାଲିଥିବ। ତେଣୁ ସାଇକିକ୍ ହିଁ ଡିଭାଇନ୍ ଲଭକୁ ବୁଝିପାରେ, ଚିହ୍ନିପାରେ, ଧାରଣ କରିପାରେ, ତାକୁ ପ୍ରକାଶ କରିପାରେ। ଦିନେ MP ପଣ୍ଡିତଙ୍କ ଜନ୍ମଦିନରେ ମା ପଚାରିଲେ, ତୁ
तुम कौन चाह? एमपी पंडित कहते माँ मु केवल दिव्य प्रेम चाहे। आई ओनली वन डिवाइन लव, ओनली डिवाइन लव। माँ हसिले। केते समय एमपी पंडित को चाहिए। माधव पंडित लेखा लिखिं जेतेबेले मु फेरी आसुची मांकर से हस मो भितर बहुत समय पर्यंत जीवंत हो उठिला। कारण मो दिव्य प्रेम जो मागिली माँ मते बोझी से हसरे सांसन करुथिले। केते जण आमे माने से दिव्य प्रेम चाहे। आमे तो ए पर्यंत हमर मन प्राण शरीर कबलरू मुक्त हेनु ना। आमे तो प्रेम माने बुझिचु केवल मानविक स्तर प्रेम को, दिव्य जीवन जो उच्च जहाँ परम आश्रय जो प्रेम, से प्रेम को आम एपर्यंत चिन्ह पारिनु कि जानी पारिनु। मागिबु कौन? माँ तो प्रेममयी ना। तेणु एमपी पंडित माँ पाखरे एभली एक निवेदन करथिले। आमे माँ को जेतेबेले देखु मांकर से मधुर हसरे, मांकर चाहनी रे, मांकर स्पर्शरे, मांकर बाणी रे से दिव्य प्रेम को आमे अनुभव करू। इवन एपरिक आम साधक साधिका माने जो माने मां को पाखरे थांती आश्रम रे से मान तो तंकर अनेक अनुभूति रे से सब व्यक्त करछंती। पढ़िले तो आखिरे लुह रहबनी। सतरे मां किते प्रेममयी, किते कथा बुझुंती। कहारी को से अनादर करंतिनी। कारण मां से राक्षस पिशाचर भी मां। मांकर प्रेम सदा झरी पड़े। आमे जेतिकी योग्य हबा सेतिकी ताहाको बुझी परिबा। मने पड़ुची गोटे कथा एठी जे सुप्रसिद्ध संगीत शिल्पी आम जानिथिबा साधक दिलीप कुमार राय थरे एमती यूरोप जाइथिले। यूरोप रु फेरिला परे श्री अरविंदोंकर निर्जन वास हो सारी से 1930 मसीहा बेलू फेरिले। फेरिक पर देखिले श्री अरविंदों सहित से पत्रालाप करें बोझी तांकर गुरुदेवंकर स्थूल सानिध्य से काले पाई परिबेनी। तो से बहुत विषन्न ही पड़िले। तापरे कौन किछि दिन एमती से रहिले। तांको लागिले कि दिन को दिन माँ मते भल पाउ नाहंती किंबा माँ मते माने आदर जत्न करू नाहंती। मां को प्रति गोटे तांकर मनोभाव को भली भाबरे केमती गोटे बदली गला। कने तांको भीतर भी किछि पुराना संस्कार थिला। मां मो प्रति संतुष्ट नुहंती। तेनु से आश्रम छाड़ी चली जाबा पई भी प्रस्तुत। नलिंदा को एक कथा कहले बहुत विषन्न मनरे। नलिंदा जेतेबेले सुनिले मां को कहले मां दिलीप दा बा दिलीप राय आश्रम छाड़ी जाबा पई उद्यत। मां कहले दिलीप को कहीदेव मत देखा करिवे। दिलीप राय जेतेबेले तांको देखा करियो जाउचंती एक विषन्न मनरे मांकर से अप्रत्याशित हस दिलीप राय देखिचंती। मु हठात जेतेबेले देखिली सते जेमती लागिला मांकर से अप्रत्याशित हसरे मो जीवन मृत्यु जेमती अपेक्षा करिछि। से जो हस मोर समस्त विषाद दारुण विषाद कुआड़े उभेगला। मांकर से स्नेह सदिच्छापूर्ण जो चक्षु जो नयन जो चाहणी कुआड़े मो भितर से अभिमान को उभेई देला। मो सते जेमती मते अनुभव होउथिला जे कौन मां को हसरे शक्ति न रही। मां को चाहणी रे कि शक्ति अफुरंत शक्ति। मां कहउचंती श्री अरविंद को जेती एते जने भल पाउ थाए भल पाई पारे मु कि तांको उपरे रागी पारे। मु कोन तांको उपरे विरूप ही पारे। जे श्री अरविंद को एते स्नेह श्रद्धा करंती श्री अरविंद जहां को एते भल पांती तांको उपरे मु कोन एते एते विरूप ही पारे। मु किपरि विरूप ही पारि बोल तुम भाबुछ। एतिकी कथारे
ଧାର ଧାର ଆଖିରୁ ଲୁହ ଝରି ପଡୁଛି। ଦିଲ୍ଲୀପ ରାୟ ତାପରେ ଆଶ୍ରମ ଛାଡି ନାହାନ୍ତି, ରହିଯାଇଛନ୍ତି। ଏଇଠି ମନେ ପଡେ ଆଉ ଗୋଟେ କଥା, ମାଙ୍କ ଚାହାଣୀ। ଯେତେବେଳେ ମାଙ୍କ ଦର୍ଶନ ପାଇଁ ଶହ ଶହ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ ସମାବେଶ ହୋଇଥାନ୍ତି ବାଲକୋନି ଦର୍ଶନ ପାଇଁ, ସତେ ଯେମିତି ଲାଗେ ମା ମୋତେ ଚାହିଁଛନ୍ତି। ମୋ ଭିତରେ ଯେମିତି ସେ ତାଙ୍କର ଚାହାଣୀ, ତାଙ୍କ ଦୃଷ୍ଟି ଭେଦି ଯାଉଛି, ଭେଦ କରି ଯାଉଛି। ଆଉ ମାଙ୍କର ବ୍ଲେସିଂସ୍ ତ ଗ୍ରହଣ କରୁଥିଲା ବେଳେ ଆମକୁ ଲାଗେ ମା କେତେକ ସାଧିକା ଆଉ ସାଧିକା କହିଛନ୍ତି ତାଙ୍କର ଲେଖାରେ ଯେ ମା ବେଳେ ବେଳେ ଟ୍ରାନ୍ସକୁ ପଳାନ୍ତି ଜଣ ଜଣଙ୍କ ପାଖରେ ଟଚ୍ କରିକି। ଇଭିନ୍ ଆମେ ଯେତେବେଳେ ମାଙ୍କ ଠାରୁ ଗୋଟେ ବ୍ଲେସିଂସ୍ ପାଉ, ଅବର୍ତ୍ତମାନରେ ଆମେ ଯଦି କିଛି ଆଶ୍ରମରୁ ବ୍ଲେସିଂସ୍ ପାଉ, ସେତେବେଳେ ତ ଲାଗେ ଯେ ମାଙ୍କର କରୁଣା କୃପା ସତେ ଯେମିତି ଆମ ଘରେ ଆସି ପହଞ୍ଚିଛି। ଆଉ ମାଙ୍କ ସହିତ ଯୋଉ ସାଧକ ସାଧିକା ମାନଙ୍କର ଜନ୍ମଦିନରେ ଯୋଉ ପତ୍ରାଳାପ ହୁଏ କିମ୍ବା ମା ଯାହାଙ୍କୁ ବ୍ଲେସିଂସ୍ ଦିଅନ୍ତି, ତାର ତଳକୁ ଲେଖାଇଥିବ ୱିଥ୍ ମାଇ ଲଭ୍ ଆଣ୍ଡ ବ୍ଲେସିଂସ୍, ମୋର ଅନେକ ପ୍ରେମ ଓ ଆଶୀର୍ବାଦ ସହିତ। ମା ପୁଣି କେବେ କେବେ ଲେଖନ୍ତି ମାଇ ବିଲଭଡ୍ ଚାଇଲ୍ଡ, ମୋ ଆଦରର ସନ୍ତାନ। ପୁଣି କୁହନ୍ତି କି ମୋର ପ୍ରେମ ଓ ଆଶିଷ ସର୍ବଦା ତୁମ ସହିତ ରହିଛି। କେତେ ସୁନ୍ଦର! ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କ ପାଇଁ ମାଙ୍କର ପ୍ରେମ, ମାଙ୍କର ଭଲ ପାଇବା ଅଜାଡ଼ି ହେଇପଡେ। ଏଇ ପ୍ରେମ କୁ ଆମେ ଭାଷାରେ ବ୍ୟକ୍ତ କରିପାରିବା ନାହିଁ। ସେ ପ୍ରେମରେ ଏତେ ଶକ୍ତି ରହିଛି। ଆଉ ଦିବ୍ୟ ଜନନୀ ମା ଆମ ଆଗରେ ତାର ତ ଜ୍ୱଳନ୍ତ ଉଦାହରଣ। ମା ତାଙ୍କର ଦିନଲିପି, ଯାହାକୁ ଆମେ ଧ୍ୟାନ ପ୍ରାର୍ଥନା ବୋଲି କହୁ, ମା ସେ ଧ୍ୟାନ ପ୍ରାର୍ଥନାରେ କହୁଛନ୍ତି ପ୍ରେମ ଭିତରେ ରହିଛି ଶାନ୍ତି, ଆନନ୍ଦ, ଆଉ ସେଇ ପ୍ରେମ ହିଁ ସକଳ ଶକ୍ତି, ସକଳ ସିଦ୍ଧିର ଉତ୍ସ। ଏ ପ୍ରେମ ହିଁ ଅବ୍ୟର୍ଥ ଚିକିତ୍ସକ, ପରମ ସାନ୍ତ୍ୱନାଦାତା। ଏ ପ୍ରେମ ହିଁ ସର୍ବଜୟୀ, ସାର୍ବଭୌମ ଶିକ୍ଷାଦାତା। ମା ପୁଣି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି, ହେ ପ୍ରଭୁ, ପ୍ରେମର ଏହି ବିଶୁଦ୍ଧ ଫୁଲଟି ମୋ ଭିତରେ ଫୁଟି ଉଠୁ। ଯେଉଁମାନେ ମୋ ନିକଟକୁ ଆସନ୍ତି ସେମାନେ ଯେପରି ତାର ସୌରଭରେ ଭରି ଉଠନ୍ତି ଓ ସେ ସୌରଭରେ ସେମାନେ ଯେପରି ହୋଇ ଉଠନ୍ତି ଆହୁରି ବିଶୁଦ୍ଧ। ଡିସେମ୍ବର 16 ମସିହା 1913 ମାସର ଧ୍ୟାନ ପ୍ରାର୍ଥନାରେ ମା ଏହି ସୁନ୍ଦର କଥାଟି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ନିବେଦନ କରୁଛନ୍ତି। ମା ପୁଣି ସେହି ପ୍ରେମର ପ୍ରତୀକ ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ ନାଁ ଦେଇଛନ୍ତି ଆମର ଡାଳିମ୍ବ ଫୁଲ। ମା କହୁଛନ୍ତି ସେଇ ବିଶୁଦ୍ଧ ଫୁଲଟି ମୋ ଭିତରେ ଫୁଟି ଉଠୁ। ଡାଳିମ୍ବ ଫୁଲରେ ମା ଦେଇଛନ୍ତି ଯେ ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ। ତାର ପଶ୍ଚାତ ତ ଅନେକ ସୁନ୍ଦର କାହାଣୀଟି ରହିଛି, ଏବେ ତ ସେଇଟା ଏଠି ଉପସ୍ଥାପନ କରିପାରିବା ନାହିଁ। କିନ୍ତୁ ମାଙ୍କର ଏଇ ଯୋଉ ନିବେଦନ, ମା ଅନ୍ ଏଜୁକେସନରେ ପୁଣି 2ଟା ଲାଇନ୍ କହୁଛନ୍ତି, ଏଇ ପ୍ରେମର 2ଟି ସ୍ପନ୍ଦନ, ଗତିସ୍ପନ୍ଦନ ରହିଛି। 2 ମୁଭମେଣ୍ଟସ୍, 2 କମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟାରୀ ପୋଲ୍ ଟୁୱାର୍ଡସ୍ କମ୍ପ୍ଲିଟ୍ ୱାନନେସ୍। ଗୋଟେ ହେଉଛି ସୁପ୍ରିମ୍ ପାୱାର ଅଫ୍ ଆଟ୍ରାକ୍ସନ, ଗୋଟେ ପଟେ ଆକର୍ଷଣର ପରମ ଶକ୍ତି, ଆଉ ଗୋଟେ ପଟେ ଦ ଇରେଜିଷ୍ଟିବଲ୍ ନିଡ୍ ଫର୍ ଆବସଲ୍ୟୁଟ୍ ସେଲ୍ଫ ଗିଭିଂ, ଅନ୍ୟପଟେ ନିଜକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଦେଇଦେବା ଲାଗି ଏକ ଅପ୍ରତିରୋଧ ଆବଶ୍ୟକତା। ଅର୍ଥାତ୍ 2ଟା ମୁଭମେଣ୍ଟ କଣ? ଗୋଟେ ଆକର୍ଷଣର ଶକ୍ତି ଊର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ଟାଣୁଛି, ଆଉ ଗୋଟେ ପଟେ ଜଣେ ନିଜକୁ ଦେଇଦେବା ପାଇଁ ବିନମ୍ର ନିବେଦିତ ହେଇ ରହିଛି। ଲାଗେ ଯେମିତି ମାନେ ଗୋଟେ ପୋଲରେ 2ଟା ପରସ୍ପରକୁ ଆକର୍ଷଣ କରୁଛନ୍ତି ଗୋଟିଏ ବିନ୍ଦୁରେ ମିଶିବେ ବୋଲି। ଆଉ ସେଇ ବିନ୍ଦୁରେ ଯେତେବେଳେ ମିଶି ଯାଉଛନ୍ତି, ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ ଦ ଜୟ ଅଫ୍ ବ୍ଲିସ୍। ସେ ତାଦାତ୍ମିକତାର ସେଇ ଆନନ୍ଦ। ପ୍ରେମର ଏକ ଆକର୍ଷଣ ଶକ୍ତି ରହିଛି। ଚୁମ୍ବକ ଯେମିତି ଲୁହାକୁ ଟାଣେ, ଆଉ ଯେତେବେଳେ ଚୁମ୍ବକ ଆଉ ଲୁହା ଏକାଠି ହେଇଯାନ୍ତି ଗୋଟିଏ ଶକ୍ତିରେ ହିଁ ପରିଣତ ହୁଅନ୍ତି। ସେତିକି ବେଳେ ହିଁ ଲିବରେସନ ଆମକୁ ମିଳେ। 4 ଅଷ୍ଟେରିଟିରେ ଆମେ ପଢିଛେ ଶିକ୍ଷା ପ୍ରସଙ୍ଗ ବହିରେ। ଆମେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଏକ୍ସାମ୍ପଲଟେ ନେଇପାରିବା
जे सुप्रीम पावर ऑफ अट्रैक्शन ऑफ लव केमती श्री कृष्ण पाखरे से सुप्रीम पर्सनालिटी ऑफ अट्रैक्शन रही तांकर से व्यक्तित्व कारण जिते बंशी वादन करुले गोप नारी माने घर द्वार स्वामी पिला सब छाड़ी दौड़ी पड़ाउथिले इट्स ए सिंबलिक किंतु से बंशीर स्वनरे एक मैजिक टच बा जादू थिला जो स्वर को शुणी शुणी से घन बनानी भितर को खोजी खोजी जाई प्रभु स्वयं श्री कृष्ण को आविष्कार करुथिले से गोप नारी माने आ सेतिकी बेले ही से यूनियन ब्लिस यूनियन उपलब्धि होतिला जहा मुक्ति आड़ को नहीं जाए ताको हमें जर्नी ऑफ प्यूरिफिकेशन बोली भी कहि परिबा कारण तार पश्चात गोटे इंटेंडेड एस्पिरेशन रही है तीव्र आस्पृहा से तीव्र आस्पृहा ही तांको आगको नहीं चले आतर प्रतिबदल से कौन पाती एक नूतन आशा नूतन आलोक सामर्थ्य शक्ति सबकि चेतना सबकि धारण करके से माने फिरी थांती जहा किछि तंको कठिन लागुथिला एबी सब गुड़ाक शुद्ध परिपूर्ण हो जाइछि एक अनिर्वचनीय आनंद सर्वोच्च तादात्मिकतार उपलब्धि से परम उल्लासटी को आनी दिए मां पुणी कहते ठीक अच्छी किंतु ये जो अट्रैक्शन सुप्रीम पावर ऑफ अट्रैक्शन ए दिव्य प्रेम आड़ को जे टाणी ही जीव से लुहा खंडिक कौन मैलामଳି ହେଇଥିବ कि ना लुहाटा परिष्कार परिच्छन्न है कि थिले तो चुंबकता को टाणिब माटी गदा भितर पड़े तो चुंबकता को टाणी ही पारिबनी सेमती आधार जदि शुद्ध नथिबो पवित्र नथिबो ग्रहणशील ही नथिबो ताहले से अट्रैक्शन को से सुनिबो केमती हमको मां पांचटा कथा कहिसंती प्रथम पॉइंट हैला से डिवाइन लव को जानिबा पई से आह्वान को सुनिबा पई आम भितरे किछि योग्य होबाको पड़िबो कौन से योग्यता ओपननेस हमको उन्मिलित होबाको पड़िबो सेकेंड रे मां कहउचंती रिसिप्टिविटी ग्रहणशीलता को बढ़ाइबाको पड़िबो थर्ड रे कहउचंती विशाल होबाको पड़िबो गोटे वाइडेन हार्ट दरकार निज चेतना को जदि विशाल न करिबा से दिव्य प्रेम को हमें धारण करि परिबानी बुझी भी परिबानी 4 नंबर पॉइंट रे पुन मां कहउचंती प्यूरिटी गोटे चेतना को शुद्ध पवित्र करबा को हेबो जदि स्वच्छ जलटे को जदि हम गोटे ग्लास रे रखिबा जदि ग्लास टी मैला थिबो से स्वच्छ जलटी भी मैला हो जिवो तेणु स्वच्छ जल को जदि हमें स्वच्छ रखिया को चाहूं ताहले से पात्रटी को मध्य शुद्ध पवित्र करबा को हेबो नहले से मंदिर भितर भगवान को रखिबो केमती आ 5 नंबर पॉइंट रे मां कहउचन सुंदर वाक्यटे सुंदर पॉइंट इगोलेस हमको अहं शून्य होगा को पड़िबो अहं शून्य नहले डिवाइन लव को हम जान परिबानी कारण अहं शून्य मां बढ़िया एग्जांपल टे देचंती बंशी भली अहं शून्य होगा को पड़िबो जेते बेले श्री राधा पचारुचंती बंशी को बंशी तुम की पुण्य करिछ जे तमे से श्याम घनकर ओष्ठरे सब बेले शोभा पाउछ बंशी तंकर उत्तर रे कहउचंती मो निज को गंठी शून्य कर देछि माता मो निज को अहं शून्य कर देछि जिते बेले प्रभु चाहिबे जेमिति स्वर दे मो भीतर से बजै दे परिबे कारण मो भीतर किछि गंठी नाही ठीक सेमिति आम भीतर जदि से अहंकार रही थिबो आम भीतर जदि से स्वच्छता नथिबो शुद्धता नथिबो दिव्य प्रेम को कोठी रखिबो कोठी को प्रकाश करेबो फील्ड कहीं आमको ताहबा को पड़िबो कारण लव इज टू सैक्रेड थिंग प्रेम हो गोटे पवित्र सद्वस्तु डू नॉट प्ले विथ इट एंड आई हैव सेड इटर्नल मां कहउचंती या सहित हमर खेलबा उचित नहीं आ मु से चिरंतन प्रेमर कथा कहउछि ए चिरंतन प्रेम रो सेकेंड मोमेंट हैला
द इरेजिस्टिबल नीड फॉर एब्सोल्यूट सेल्फ गिविंग निजको पूर्ण रूपे दे देबार गोटे आवश्यकता भी रही गोपी माने जदि निजको देई नथांते श्यामघनंकर से बंशी वादन को पाखक आट्राक्ट होकि दौड़ी पड़ी नथांते तांका प्रति सेतिके उन्मिलित होइथिले बोली सेतिके ग्रहणशीलता रहिथिले बोली सेतिके अहंशून्य होइथिले बोली निजको देई पारिले ताहले जायकि गोटे यूनियन आसीबो गोटे परफेक्शन मिलिबो और यही सेल्फ गिविंग मीन्स सेल्फ फॉरगेटफुलनेस निजको भूली जिबा जो माने निजको भूली जाई थांती से माने निजको भगवान का पाखे दे पारथांती एग्जांपल तो मां दिव्यजन निजे राधा स्प्रेयर रे मां पहले देखारे देखिले प्राण प्रभु ईश्वर हृदय देवता घेनिबा हे अर्घ्य मोहर सबु मो भावना सबु आवेग सबु अनुभूति जीवन प्रत्येक गतिवृत्ति प्रत्येक रक्तबिंदु प्रभु तुमर एक कथा किए कहि पारे दिव्य जननी मां निजको निशेष रे प्रभुଙ୍କ चरणरे दे देथिले से प्रथम देखारे जहा राधा स्प्रेयर हम पढुछ मां पुणी कहउचंती मोर गति प्रत्येक रोग भोग वेदना मृत्यु व जीवन सबु किछि तुमर सबु किछि तुमरी दान मु ताहाको सादरे ग्रहण करूछि मां पुणी गोटे जगह लिखुचंती तू ही मो आत्मार शुद्धता तू ही मो बुद्धिर ज्योति तू ही तो मो प्राणरे शांत शक्ति तू ही तो मो देहरे सहन शक्ति तू ही मोर हृदय आशा और भरोसा तू ही मोर परम आश्रय तुमरी हाथ धरी तो मो समस्त बाधा विघ्न को लंघुछि एई भली भावरे जो देई देबार जो आवश्यकता सेटा ही मां निजे हमको शिखी दिछंती केमती निजको देबाक हुए सेथिपाई प्रभु मां पुस्तक रे लिखुचंती तुमर समर्पण और आत्मनिवेदन जो अनुपात वृद्धि पाए साधक सेते सज्ञान हो उठे अनुभव करे जे मां भगवती ता भितरे रही साधना करुचंती एवं निजको बेसी बेसी करे ढाली दउचंती एवं दिव्य प्रकृतिर स्वाधीनता पूर्णतार भित्ति स्थापन करुचंती प्रपोर्शन इन प्रपोर्शन तमने जेतिकी जेतिकी आमे तांक पाडको सेल्फ सरेंडर करिबा सेल्फ गिविंग करिबा सेतिकी सेतिकी दिव्य प्रेम आम भितर ढाली होई जिवो जो अनुपातरे मां कहउचंती ना गोटे जगह रे तो गोटे पद आसे म 10 पद चिपी तो जम्मा न आसीबो कम करिबी किते सुंदर कथाटे द्रौपदी जेते बळे गुरु सभारे द्रौपदींकर वस्त्र हरण करुथिल दुशासन से पूर्ण रूप जेते से निजको देई देले से भाबुथिले कि मोर स्वामी मोर गुरुदेव मोर पितामह समस्त अछंती किंतु देखिले समस्त निरुपाय समस्त आशा जेते से छाड़ी देले निजको पूर्ण रूपे भगवान के पाखरे समर्पण कर देले सेतिके बळे ही योजना योजना व्यापी वस्त्र अजाड़ी पड़िला आमे समस्त पुणी जानिचे गोपी माने जेतेबेले गाधौथिले सेतेबेले श्री कृष्ण तांकर समस्त साड़ी को नै जाइथिले गोपी माने पानी रे पसी अधा गाधुआरे निवेदन करुथिले काहेकि सेतेबेले से सेंस ऑफ फ्रीडम को अनुभव करि पार नथिले से मुक्तिर भाव को से अनुभव करि पार नथिले से भी से देह सेंस रे बॉडी सेंस थिले जेतेबेले से निजको देई देले जॉय ऑफ आइडेंटिटी सेतिकी बळे तांको ब्लिस ऑफ यूनियन मिलला एकात्म हे गेले भगवान को सहित पुणी से वस्त्र फेरी पाइले सबुठी निजको देई दबार अछि जे पर्यंत में देई नथिबो से पर्यंत तुमको से दिव्य प्रेम अधिकार करि परिबो नाही कि से दिव्य प्रेम तुमको तम भीतर राजत्व करि परिबो नाही श्रीवृंद कहउचंती on almighty love and wisdom is at work for your uplifting एक सर्वशक्तिमान प्रेम और प्रज्ञा तुमको ऊपर को उठाइबा निमित्त सक्रिय भाव कार्य करुछि मतलब almighty love
ଥରେ ଯଦି ତାକୁ ଆମେ ସ୍ୱୀକାର କରିନେବା, ଗ୍ରହଣ କରିନେବା ଭିତରେ, ତାହେଲେ ତାର ରାଜତ୍ୱ ହିଁ ଚାଲିବ। ସେତିକି ବେଳେ ହିଁ ପ୍ରେମର ଭିକ୍ଟୋରୀ ହେବ। ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିପାରିବା, ମଦର ମୋଲ୍ଡ ମି ଫର୍ ମି, ମେକ୍ ମି ଆଜ୍ ୟୁ ୱାଣ୍ଟ। ପମ୍ଭାରଶାଳରେ ଲୁହା ଖଣ୍ଡେ ଯେପରି ଦେଇଥାଉ, ଆମେ ଗୋଟେ ଟାଙ୍ଗିଆ କି କଟୁରୀ କି କିଛି ଗୋଟେ ଅସ୍ତ୍ରଟେ ତିଆରି କରିବା ପାଇଁ ପ୍ରଥମେ ସେ କଣ କରେ, ଲୁହାକୁ ତରଳାଏ, ମୋଲ୍ଡ କରେ, ତାପରେ ଗୋଟେ ତାକୁ ଛାଞ୍ଚରେ ପକାଏ ଫର୍ମ, ତାପରେ ତାକୁ ସେ ଗୋଟେ ଉପଯୁକ୍ତ ଯନ୍ତ୍ରଟେ ଭାବେ ଗଢ଼ି ହୁଏ। ଠିକ୍ ସେମିତି ଆମମାନଙ୍କୁ ମାଙ୍କ ହାତରେ, ଦିବ୍ୟଜନନୀଙ୍କ ହାତରେ ନିଜକୁ ଦେଇଦେବାକୁ ପଡ଼ିବ, ନହେଲେ ଟ୍ରାନ୍ସଫର୍ମେସନ କଦାପି ସମ୍ଭବ ହେଇପାରିବ ନାହିଁ। କୌଣସି ମାନୁଷୀ ପ୍ରୟାସ ବା ପ୍ରଚେଷ୍ଟା ନୁହେଁ, କେବଳ ତାଙ୍କରି ଶକ୍ତି ହିଁ ସେଇ କାର୍ଯ୍ୟଟି କରିପାରେ। ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା, ନିବେଦନ କରିବା, ତାହେଲେ ସେ କରିବେ। ଏଇ ଯେଉଁ ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ ଟ୍ରାନ୍ସଫର୍ମ କରିବାର ଗୋଟେ ଶକ୍ତି ରହିଛି, ଆଉ ସେଇ ଶକ୍ତି ବଳରେ ଜୀବନର ସବୁ କିଛି ବଦଳିଯାଏ। ଆଉ କାହାର ସେ ଶକ୍ତି ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆମେ ଜେନେରାଲି ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ ବୋଲି ଭାବିଲେ, ବାବୁ ମଣିଷମାନଙ୍କ ସ୍ତରରେ ବି ଆମେ ସେଟାକୁ ଭାବି ନେଉ, କିନ୍ତୁ ତାହା ନୁହେଁ। ପ୍ରେମ ସବୁଠି ରହିଛି। ଉଦ୍ଭିଦମାନଙ୍କ ଭିତରେ ପ୍ରେମର ସଞ୍ଚରଣ ହୋଇଥାଏ, ପଶୁମାନଙ୍କ ସ୍ତରରେ ବି ହୋଇଥାଏ, ଇତର ପ୍ରାଣୀମାନଙ୍କ ସ୍ତରରେ ବି ହୋଇଥାଏ, କାରଣ ପ୍ରେମର ତୃଷ୍ଣା ସବୁ ଜାଗାରେ ରହିଛି। ଫୁଲଟି ପାଖରେ ବି ପ୍ରେମ ଅତ୍ୟନ୍ତ ଜୀବନ୍ତ ଭାବରେ ପରିଲକ୍ଷିତ ହୁଏ, କାହିଁକି ନା ତାର କମନୀୟ ପ୍ରସ୍ଫୁଟନ, ତାର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ, ତାର ସୁରଭିକୁ ସେ ନିବେଦନ କରିବ ବୋଲି 7 ତାଳ ପଙ୍କ 8 ତାଳ ପାଣିରୁ ଉପରକୁ ଉଠି ଆସେ। ସେଇ ପ୍ରେମର ସ୍ପର୍ଶରେ ପ୍ରଜାପତିଟି ଏ ଫୁଲରୁ ସେ ଫୁଲକୁ ଉଡ଼ି ବୁଲେ, ମହୁମାଛିଟି ଗୁଣୁଗୁଣୁ ହୋଇ ଗୀତ ଗାଏ, ପିଲାଟିକୁ ମାଟିଏ ତା କୋଳରେ ଶୁଆଇଲା ବେଳେ ତାର ଅଜାଣତରେ କେତେ କେତେ ନାନାବାୟା ଗୀତ ଗାଇ ଶୁଣାଉଥାଏ। ଏସବୁ କେବଳ ସେହି ଦିବ୍ୟ ପ୍ରେମର ଅଭିବ୍ୟକ୍ତି, ସ୍ଥୂଳ ରୂପରେ ପୂର୍ଣ୍ଣ ଅଭିବ୍ୟକ୍ତି, ମ୍ୟାଟେରିଆଲ ୱାର୍ଲଡରେ ମ୍ୟାଟେରିଆଲ ମ୍ୟାନିଫେଷ୍ଟେସନ। ଏହି ପ୍ରେମ କ୍ରମେ କ୍ରମେ ଅଧୋଗତି ଲାଭ କରି ଗୋଟେ ପଶୁର ସ୍ତରକୁ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଇଛି, ଗୋଟେ ବିକୃତ ହେଇଯାଇଛି। ଏଠି ଆମେ ଯେତେବେଳେ ପ୍ରେମର କଥା କହୁ, ସେତେବେଳେ ଆମେ ସେହି ମାନବ ସ୍ତରର ପ୍ରେମକୁ ପାଖକୁ ପଳେଇ ଯାଉ, କିନ୍ତୁ ମା ଦିବ୍ୟ ଜନନୀ ତାଙ୍କ ପ୍ରେମକୁ କୌଣସି ମାନୁଷୀ ମନ ପକ୍ଷେ ବିଚାର କରିବା ଅସମ୍ଭବ ହୋଇପଡ଼ିବ। ସେ ଦିବ୍ୟ ଜନନୀଙ୍କ ପ୍ରେମକୁ ଆମେ କୌଣସି ଶବ୍ଦ ଦେଇ ତୁଳନା କରିପାରିବାନି, ଆମେ ଅସମର୍ଥ। ମଣିଷର ପ୍ରାଣିକ ଭାବାବେଗ ସେହି ପ୍ରେମକୁ ବୁଝିପାରିବ ନାହିଁ। ମା ଦିବ୍ୟ ଜନନୀଙ୍କର ଆମ ପ୍ରତି ଯେଉଁ ପ୍ରେମ, ସେଥିରେ ଉଚ୍ଛ୍ୱାସ ନାହିଁ, ଆବେଗ ନାହିଁ, ଆଲୋଡ଼ନ ନାହିଁ, ଚାଞ୍ଚଲ୍ୟତା ନାହିଁ କି ବିକ୍ଷୋଭ ନାହିଁ। ସୋ ଗ୍ରେଟ୍, ସୋ ନୋବେଲ ଆଣ୍ଡ ସୋ ପିଓର, ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ ବିୟଣ୍ଡ ଆୱାର କମ୍ପ୍ରେhension। ଏତେ ମହତ, ଏତେ ବିଶୁଦ୍ଧ, ଆମମାନଙ୍କର ସକଳ ଧାରଣାର ବାହାରେ। କିନ୍ତୁ ମାନବିକ ପ୍ରେମ ସେ ସବୁ ଦେବା ନେବାର ସମ୍ପର୍କ, ଗୋଟେ ଅଧିକାର କରିବ, ପଜେସ୍ କରିବ, ଡିମାଣ୍ଡ କରିବ। ଏପରିକି ମା କହୁଛନ୍ତି କି ତାଙ୍କ ବହିରେ ଆମେ ଯେଉଁ ଶିକ୍ଷା ପ୍ରସଙ୍ଗ ପଢୁଛେ ଯେ ମା ଆଉ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କର ପ୍ରେମ ବି ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ ହୋଇପାରେ ନା, କାରଣ ସେଠି ବି କିଛି ପାଇବାର ଆଶା ରହିଥାଏ। ସେଠି ଭାଇଟାଲ ପ୍ରେମ କଥା ଚାଲେ, ସେଠି ସାଇକିକ ଲଭ୍ ନଥାଏ। ଆଜି ଯାହା ଆମେ ସଂସାରରେ ଦେଖୁଛେ ସବୁ ହଉଛି ସେଇ ଭାଇଟାଲ ଲେଭେଲର ଲଭ୍, ଯୋଉଠି ସବୁ ପଜେସିଂ ଥାଏ, ଡିମାଣ୍ଡିଂ ଥାଏ, ଦବା ନବାର କଥା ଥାଏ, ସେଇ ପ୍ରେମ। କିନ୍ତୁ ଆଜିର ଯାହା ବିଷୟବସ୍ତୁ, ଆମେ ଆଜି ଯାହା ଆଲୋଚନା କରିବାକୁ ରଖିଛେ, ଏଇ ହଉଛି ସେଇ ଡିଭାଇନ ଲଭ୍, ଯାହାର ଗୋଟେ ଆକର୍ଷଣ ଶକ୍ତି ରହିଛି। ପ୍ରଭୁ ପୁଣି ତାଙ୍କର ଆଉ ଗୋଟେ ବାଣୀରେ କହୁଛନ୍ତି, ଇମ୍ପରେଟିଭ ବେକନିଂ ଅଫ ଦ ଲାଇଟ୍। ଅନ୍ଧକାରରେ ନିମଜ୍ଜିତ ମନୁଷ୍ୟକୁ ଆଲୋକର ସତେ ଯେମିତି ଅଲଙ୍ଗନୀୟ ଆହ୍ୱାନ, ନିଶ୍ଚେତନାରୁ ଅତି ଚେତନାକୁ ଉତ୍ତୋଳିତ ହୋଇଉଠିବାର ଆହ୍ୱାନ। এইଭଳି ହେଉଛି ସେ ପ୍ରେମର ଶକ୍ତି। ପ୍ରଭୁ କେମିତି ସାବିତ୍ରୀ ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛନ୍ତି, herself and all she was, she had lent to men
hoping for a greater being to implant that heaven might native grow on mortal soil. अर्थात प्रभु कहते जे माँ भगवती सावित्री महान आत्मदान रे निजको निशेष देदेबा पई निजर जहा किछि अछि एई मानव समाज को प्रदान करी आशा करथिले कोन एई मर्त्य भूमि रे गोटे महत्तर सत्ता को रोपण करिवे एई मर्त्य भूमि रे स्वर्गर सहज और स्वाभाविक विकास होई परिबो बोली कारण से तो प्रेममयी माँ ना सब बेले से संतान मानकर मंगल चाहती किंतु से आत्मदान कथा बा से आत्मबली पछरे से पुणी लिखुचंती ता निष्फल हो गला बली मने होउछि किंतु जे पर्यंत आमे आधार को प्रस्तुत करि नहीं से पर्यंत से दिव्य प्रेम फेरी जीव सिना एठी प्रकट हो परिबो नाही सेठी पई कहा जाए परम सत्यंकर एक महान पूर्णाहुति जे एई धरा धामरे मानव रूप ग्रहण करिबा कारण सबुर पश्चात रे ही से प्रेम लुचिक रही आमे आश्रम को जब देखिबो आश्रम को जतबेला आमे जाऊ अनेक कथा से देखू अनेक कथा पढ़ू जानू जहाँकर जीवनी सबू जो सब डिसेबल माने माँ पाखे प्रत्यक्ष भाव काम करुले अनेक उदाहरण रही कहीं माँ कही गोटे जगह थरे जी मते माँ बोली डाकी मो अनंत काल तार हो जाए से प्रेममयी माँ एठी गोटे एग्जांपल मन पड़ुछि माँ हुता लिखुंट रिमेन इन माय आर्म्स एनवॉल्व माय माय लव एंड ब्लेसिंग्स अर्थात मोर प्रेम और आशीर्वाद द्वारा तुम्हें आवृत होई मोर बाहुद्वय मध्य सुरक्षित रुह मो बाहुर आश्रय नहीं रुह ताहा तोते सबकिछि हातरू रक्षा करिवो कारण अग्रगति और निरापत्ता निमित्त मांकर प्रेम जे आमनकर परम सहाय से कथा श्रीअरविंद तांको बाणी रे कहउचंती पुणी मां कहउचंती माय लव इज विथ यू एंड विल नेवर फेल यू मोर प्रेम सर्वदा तो सहित रही तोते केबे भी निराश करिबा नाही मां हुतांको कहउचंती एई मां जगत जननी आम पई सर्वदा एई भली गोटे प्रेमपूर्ण आश्वासर कथा कहि पारंती मां पुणी कहउचंती आई एम द फ्रेंड ऑफ द बैड डेज मु तुमर मंद समय बंधु एंड द कंपेनियन इन द असेंट टुवर्ड्स ट्रुथ एवं सत्य दिगरे आरोहण करिवार पथर साथी आउ किए ही पारे को माँ ता पिला को एक कथा कहे से दिव्य जननी ही कहि पारंती कारण इटर्नल मदर इटर्नली एम्ब्रेसेस हर चाइल्ड शाश्वत प्रेम रे भरा से मातृ हृदय आम मन को कोले धरी आम पाखे अजस्र उदाहरण रही नलिंदा थरे डाइनिंग रु खाइके आसुथिले हाथ पोछिया रुमाल खोजुथिले प्राय माँ पछआड़ रही तांको पणत कानिटी को बढ़ई दैछंती नलिंदा माँ को टिके चाहिए तापरे किछि कहिबा आगरु माँ कहउचंती नलिनी तुमे कोन मते माँ बोली ग्रहण कर नहीं नलिंदा संगे संगे माँ को कान मुह पोछिचंती बहुत कृतज्ञ है ए कथाटी तांकर लेखार से व्यक्त करथिले सतरे दिव्य जननी माँ कौन कि तांको बुझीबो मनोदास थरे कटक मातृभूमि गोटे फंक्शन चलथिला आसीथिले गोटे लाइफ से कहउथिले तांकर एक्सपीरियंस शेयर करथिले जे केरल रे तांकर गोटे प्रोग्राम थिला गोटे सेरेमनी आउ तांको से टिके इनवाइट करथिले से भाबुथिले कि मो पाखरे तो पैसा नहीं आउ मो टिकेट केमती करिबी द्वितीय मो पाखु सेठी जिबा पई जहा आनुषंगिक सरंजाम सेटा भी नहीं प्रथम कथा हला माँ तांको अनुमति देबे कि नहीं एमती से केरल रु से पाइला परे इनवाइट पाइला परे बहुत कथा चिंतार बहुत समय चिंतार थांती तो प्रथम कहले जे भाबिले माँ को आगे जाइके जणैबी तापरे माँ सेक्रेटरी सहित पर्सनल सेक्रेटरी जे थिले तांको ए कथाटी जणैले आ माँ को पाखरे से अनुमति मध्य मिलगला
तापर अनुमति पाइकी फेरुछंती समाधि प्रणाम करी भाबुछंती माँ सिना अनुमति देदेले किंतु टिकेट करने तो पैसा नहीं, ड्रेस खंडे पिंधा को कमीज खंडे करने तो पैसा नहीं, केमती कौन करी। संगे संगे जने भद्र व्यक्ति पछर डाकिले मनोज बाबू माँ एक खामटी आपण इनवल्व रखु। तापर मनोज दास कौन कहे शत शत प्रणाम कृतज्ञतार अश्रु हो जाउथला। एही होछंती से दिव्य जननी। तांकर प्रेमर पाराबर को किए बा बुझी परिबो। यथार्थ संतानटी ही से प्रेममयी माँ को बुझी परिबो। प्रति मुहूर्त से प्रेम को केमती अजाड़ी पारिछंती आम भितर। तापरे मनोज दास सेठो जाइछंती। आउ गोटे कथा मन पड़ुची, आमे समस्त जानिचे प्रीति दास गुप्ता जे आमर बही अविस्मरणीय मुहूर्त आम लिखि देइछंती। पिला दिन तांको संध्या हेले बहुत ज्वर हुए, तांकर टन्सिल बढ़ी जाइते आ से टन्सिल पाई ही से लक्षण तांको देखा जाए। जेतेबेले तांको सबुदिन ज्वर होउଥାଏ बरं आश्रम को आसला परे बहुत ज्वर हुए, मां को जेतेबेले जानती साक्षात करिवा पई मां पचारंती केमिति अछ। प्रीतिदा किछि कहंतनी, निरुत्तर हेई थांती सेंति ठियाई थांती। संगे संगे मां प्रीतिदा लिखुचंती मते एत्ती जाबुड़ी जोर से जाबुड़ी धरंती, तांको स्नेहालिंगन रे एत्ते आबद्ध करी बहुत समय पर्यंत एकाग्र हो जाती एवं तापरे मोर देह मन शरीर सत्तर जमती गोटे शांति रे भरी जाए। थरे एमती सबुदिन एमती किछि दिन चलिला। गोटे दिन संध्यारे प्रीतिदा छिड़ाई थांती। मां पचारे केमती अछ। किछि कहवा आगुरु से बेकटा को जोर से धरी हले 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 कहले कह मु भल अछि, कह मु भल अछि, कह मु भल अछि। प्रीतिदा कहउचंती मते तो बिंधुची, मो भीतरटा कष्ट होउची, मु केमिति कहबी मु भल अछि बोली। मां मते छाड़ो छाड़ो मते बहुत कष्ट होउची। तापर मां छाड़ु नथन, कह मु भल अछि, कह मु भल अछि। प्रीतिदा तापर शेष निरुपाय होई कहउछन हां मां मु बहुत भल अछि, गुड कई मां छाड़ी देले। तापर आज राति रे खूब खूब सिग्ना शांत निद्रा सोई पड़चंती। सुंदर एक निद्रा। तापर सखा देखला आउ जर से दिन आउ जर नहीं। सेमती एही होछि मांकर प्रेम। मांकर प्रेम केते जे आमे मां भी गच्छ लता पशु पक्षी समस्त भल पाती। राक्षस पिशाच मानकर मां ना से समस्त भल पाती। सुरेंद्रनाथ जोर थर दिल्ली पिलांग पई किछि मिठा आनिथिले। कारण तारा दीदी झील तारा आउ तीनोटी छुआ को छाड़ी मां पाखरे स्कूल पाठ पढ़ुते। जो से मिठा आनी से झुड़ी रखिले, माँ से झुड़ी मिठा झुड़ीटा को जन को कहले साधक को डस्टबिन में पकई दियो। सूर्यनाथ जोर आबाक हो गले, मां को पिला मिठा आनी मिठे आनी अथच माँ को झुड़ी पकई दियो। किंतु सबू मिठे गुड़ाक खबर कागज रे गुड़िया होकी थिला। तापर से कहउचंती माँ कहउचंती तुमे कौन मो पिला को विषाक्त जिनस खाया को देव जानिच। सूर्यनाथ जोहर एकदम हतबाक पूरा एकदम स्थित प्रज्ञा हो गले। मो पिला बोली माँ कहउचंती तमे कौन मो पिला को विषाक्त खाद्य देवा जानिच, हेई परिबनी। एही होछि माँ, एही होछंती दिव्य जननीकर से मधुर प्रेम। जेतेबेले अरफिल से गछरे टांगियाटी लगी थाए, ताको बहुत गछटी कष्ट होता है। मां को राति आसी कही मते बहुत कष्ट होची। तापरे मां पुणी लोक मान पठेइचंती, टांगियाटी बाहर कर देइचंती। साधक साधिका मान जेतेबेले बाल्टी व्यवहार करती से बाल्टी रे पानी रखिकी सोई पड़ती। किंतु बाल्टी को जे शीत करे, बाल्टी आसी मां को कहूची मां मते शीत करूची। मां तापर समस्त कहले समस्त काम सरी गला परे समस्त बाल्टी को उगाड़ी के रखिदेव। आउ गोटे कथा मन पड़ुची, आम समस्त जानिचे गोटे किकी बिराड़ी थिला। माँ बहुत भल पाउथिले ताकू अंकड़ा बिछा थरे कामुड़ी देला। माँ तार दुख सही पारलेनी, तार कष्ट जंत्रणा सही पारलेनी। संगे संगे किकी बिराड़ी को नेकी प्रभु टेबुल पाखे थोईदेले। प्रभु देखंतु किकी को कंकड़ा बिछा कामुड़ी देछि। प्रभु एक नयन रे जेतेबेले किकी को टिके चाहिए सेतेबेले तार जंत्रणा उपशम होइछि और फक्किन से दौड़ी पड़े आछि। एही होछि मांकर प्रेम, कहिले भी सरीबनी। कहीं सब भितरे से डिवाइन लव रो एसेंस रही।
कारण ता पाखरे एते ट्रेमेंडस पावर रही सब किछि को उलट पालट कर देबार शक्ति रही जो मुहूर्त यही मनुष्यर चेतना से अपूर्व संपदटी लगी सचेतन हो उठिब दिव्य परम सत्य सहित सम्मिलित होगा व्याकुल हेब एवं सेतबले से दिव्य परम प्रेम अबाधरे सीमाहीन भाव निजक यही सृष्टि मध्य आनी अजाड़ी देवाक आरंभ करिब कारण गोटे पाखरे परम चिन्मय सत्ता आउ गोटे पाखरे अभिव्यक्तिशील जड़ ए दुहींकर मिलन संगठित हेब पूर्णांग भाव हो पारिब अधिक स्वाभाविक हेब अधिक निबिड़ हो पारिब केवल से प्रेमर स्पर्श रे माँ ध्यान प्रार्थना रे शेष वाक्य लिखुछंती हे परम प्रभु तोर प्रेम व्यक्त हो तोर राजत्व आरंभ हो तोर शांति पृथ्वी को शासन करो आमे पुणी से दिव्य जननी प्रार्थना को आउ थे दोहरइबा हे दिव्य प्रेम परम ज्ञान पूर्ण ऐक्य प्रतिदिन प्रति मुहूर्त मु तते ही स्मरण करे जद्वारा मो अन्य किछि न होई केवल तू ही होई जीवी शेष रे प्रेम ही विजय हब विजयी हेब लव विल बी द फाइनल विक्टर से मे 3 1914 मसीहार प्रार्थना आम समस्ते आमर सुविधा समय देखी आम प्रतिदिन किछि किछि पाठ करिबा और यही प्रार्थनाटी को आम समस्ते पढ़िबा कारण से दिव्य प्रेमर फूलटी आम भितर प्रस्फुटित हो आ प्रेमर विजय हो से प्रेममय मांकर जय हो victory to the divine mother victory to the divine mother victory to the divine mother मांकर जय हो। धन्यवाद अपा इति सुंदर मांकर प्रेमर वार्ता आपण वर्षण करिसेंदी सतरे मांकर तो लव रो डेफिनेशन ता हम समस्त जानि जंती ए सब को से परिहत करंदी मांकर प्रेम लव एल जोटा कि कहते लेक ऑफ सैरो ओशन ऑफ टीयर्स आपनकर रहला LOV वैल्यू ऑफ डेथ एंड ऑफ लाइफ सब को से परिहत करे मांकर प्रेम रे आमे समस्त बांधी रही छी मांकर प्रेम मांकर फोटो को चाहि जो प्रेम टिको पाइबा मांकर स्पर्श करी जो प्रेम टिको पाइबा माँ जो ब्लेसिंग टिके पाइकरी जो प्रेम पाइबा ए प्रेम पई आमे समस्त व्याकुल हो रहबा ए जा द्वारा कि हमर जो रही जो संसार जो विभिन्न सब रही जो डाउनवर्ड रही डाउनवर्ड ताकू टिके आमे ऊपर को उठी जीवा एवं आमे समस्ते अमरत्व भितरे रहिबा जो मांकर जो इच्छा थिला जे धरा हब स्वर्ग परी मृत्यु जीव अपसरी मते रूपांतर दिय करी तुम दिव्यत्व गुण रे भरी ए मां को आमे आज कथा ये अमृत कथा अस्मिता बहुत सुंदर भाव में बुझे कार्यक्रम को आमे एठी विरति घोषणा करिवा पुणी मदर्स मेडिटेशन म्यूजिक सहित समस्त टिके ध्यान दबा। कार्यक्रम उपस्थित थिबा समस्त भाई आपा मानक पुणी थे वंदे मातरम तथा प्रणाम जनाई प्रभु मां को अनंत कोटि प्रणाम जनाई अबा को बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन करी कार्यक्रम को आम एठी विरति घोषणा कले कार्यक्रम समस्त गौरव।